जोहार सभी को, जोहार। आवाज मिलत है? जोहार सभी को। आवाज मिल रहा थे नहीं? आवाज मिल रहा थे बढ़िया से? चलो जल्दी जल्दी जुड़ू। और सबसे पहले तो आपने मन के बहुत बहुत शुभकामना, बहुत कामना रही कि कल आपने मन का है। अगर 4 तारीख है तो कायल कर इंतजार करो, कायल कैसन क्वेश्चन थे ओकरे आधार से भी आज कर फिर से शुरू करा थी क्लास। और चलो आज फिर से नया, फिर से हमरे क्लास शुरू करी ला। और आज फिर प्रयास करती जल्दी जल्दी आपने मन और कहाँ से जुड़ा थी, इसकी कोई एग्जाम है का सेवन जुड़ ही कमेंट करके बता सके ना, लगातार जुड़ा थे। तो चलो आज फिर से क्लास शुरू करी ला। और आपने मन स्वस्थ हो, मंगल सब उम्मीद है। कोई चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। और जेपीएससी कर भी अब वैकेंसी आ जाए है, उकर ले भी आपने मन जोरदार तैयारी करो और जोरदार तैयारी करो। आवे उबरल देखल जाए, जैसे ना राखे चाहे ना राख सके। तो चलो आज कर हमरे क्लास शुरू करीला। और सबसे पहला सवाल आज कर लेकर आवत थी कांटी कहनी। पहला सवाल लेवत थी, पहला सवाल लेवत थी पहले रेड कलर कैसन लागत है, एक बार कमेंट करके आपने मन बना बतावें। रेड कलर जे है, जे लिखत है रेड कलर से कैसन लागत है नहीं? देखी चलो अब हमरे शुरू करी लाइज कर। पहला सवाल है और फटाफट हमरे अपने मन जवाब देवे। चलो शुरू करी ला। सबसे पहला सवाल है आज कर कांटी कहनी कर लेखक, कांटी कहनी कर लेखक के है कहें? कांटी कहनी लेखक के है कहें? ऑप्शन है Kesari doctor V Kesari, doctor G R Ganju, Ganju, Kala Mishra, Praful Kumar Rai, Praful Rai. कांटी कहानी कर लेखक के हक है, अपने मन का सवाल है। आज कर पहला सवाल है और अपने मन जुड़े ही अपने मन जवाब दो। आज कर पहल सवाल है कांटी कहानी से, और कांटी कहानी कर जो लेखक हैं वो के हक हैं? अपने मन जल्दी जल्दी जवाब देवे। वह आधार पे स्पीड पे क्लास भी बढ़ी और एखन तक कुछ आदमी मन जुड़ हैं, बहुत कोई आज नहीं जुड़ हैं, शायद जुड़ पाए कि का ऐसा बात है। जोहार रही सब कोई के और बहुत बहुत आभार आपने मन जुड़ा थी, लगातार जुड़ा थी आपने मन। और एकर कायल परीक्षा है से मन बहुत अच्छा से तैयारी कर हो पाए और कायल बहुत अच्छा से लिख पाए, ऐसा उम्मीद है, ऐसा विश्वास है और अच्छा नंबर लेके आवे। चलो आज कर सवाल, पहला सवाल रहे कांटी कहानी जो है कर लेखक के हकें। तो कांटी कहानी कर लेखक के हकें, आपने मन जवाब देवें जल्दी जल्दी। जय हिंद, जय हिंद, जोहार जोहार, तो जुड़ा थे जल्दी जल्दी में। और कांटी कहानी कर लेखक के हकें, ऑप्शन में है doctor BP Kesari, doctor Girdhar Ram Ganju, Shakuntala Mishra और प्रफुल्ल कुमार राय। तो के इकर लेखक हकें। तो आपने मन के पता है कि कांटी कहानी कर लेखक जो है वो प्रफुल्ल कुमार राय हकें। कांटी कहानी कर जो लेखक हकें वो प्रफुल्ल कुमार राय हैं। कांटी कहानी जो है प्रफुल्ल कुमार राय कर द्वारा लिखल जाए है। और कांटी कहानी संग्रह जो है, कांटी कहानी संग्रह, कांटी कहानी संग्रह जो है कांटी कहानी संग्रह जो है उके डॉक्टर बीपी केसरी संग्रहित कर रहे हैं, डॉक्टर बीपी केसरी। और इकर में प्रमुख रूप से जो कहानी मन है उके संग्रहित कर रहे हैं अलग अलग लेखक मन कर कहानी के। और 13 गो 12 गो इकर में प्रमुख रचना है कांटी में। तो इकर जो कांटी कहानी है उकर लेखक जो है प्रफुल्ल कुमार राय है। लेकिन कांटी किताब कहानी जो संग्रह है एकर संग्रह जो कह रहे हैं वो डॉक्टर बीपी केसरी कह रहे हैं। आगे बढ़ी ला, इकरे से एक सवाल और लेवी ला, इकरे से एक सवाल और है। कांटी कहानी संग्रह, कांटी कहानी संग्रह पहिल धाव कौन बच्छर छप रहे। कांटी कहानी संग्रह जो है पहिल धाव कौन बच्छर छप रहे। अपने मन का समय है, अपने मन फटाफट जवाब दे सके ना। कांटी कहानी जो है, कांटी कहानी जो है पहिल धाव कौन बच्छर छप रहे, पहिल धाव कौन बच्छर में छप रहे। अपने मन जवाब दबाएं फटाफट। जवाब आवत है, बहुत कोई कर जवाब आ जाए है, बहुत कोई जवाब देवत हैं और लगातार जुड़ा थे एखन तक, बहुत अच्छा। तो कांटी कहानी संग्रह पहिल धाव कौन बछर छप रहे, कांटी कहानी पहिल धाव कौन बछर छप रहे। तो आपने मन के जवाब आए गलत, बहुत कोई कर सही गलत तो नहीं आवत है। तो प्रथम जो है सितंबर 1996 ईस्वी में पहिल धाव की किताब छप रहे। दूसरी धाव मार्च 2008 में छप रहे, दूसरा बार जब है छप रहे। तीसरा संस्करण मई 2012 में तीसरा संस्करण छप रहे। पहला जो है सितंबर 1996 में, मार्च 2008 में दूसरा और मई 2012 में तीसरा संस्करण इकर छपलक। डॉक्टर बीपी केसरी कर संकलन और संपादन करे कर काम कर रहे हैं। तो चलो आगे बढ़ी ल, आगे बढ़ी ल यहाँ से रद्दी कागज कहनी कर पात्र खोलवा कर आजा आजा कहाँ काम करत रहे, कहाँ काम करत रहे। रद्दी कागज कहनी कर पात्र भोलवा कर आजा कहाँ काम करत रहे। जल्दी जल्दी आपने मन जवाब देवें, और बाद आगे हिया से क्वेश्चन एखन बढ़ाब। सवाल जो है रद्दी कागज रद्दी कागज कहनी कर पात्र भोलवा कर आजा कहाँ काम करत रहे? कहाँ काम करत रहे? तो चलो बहुत अच्छा आपने मन जवाब देवत है, बहुत अच्छा। और जवाब बहुत कोई दे हैं, आपने मन भी फटाफट देवाएं। इनकर जे आजा रहे रातूगढ़ में, रातूगढ़ में राज कवि रहे कह सकी तो राज वैद कह, राज वैद रहे कह सकी, कविराज रहे कह सकीला, कविराज राज रहे इनका राजा। चलो आइस कर सवाल हो गलत, आगे बढ़ी ला। नागपुरी कर कालिदास कर नाव से के जानल जाए ना? नागपुरी भाषा कर कालिदास नाव से के जानल जाए ना? के जानल जाए ना? नागपुरी भाषा कर कालिदास कर नाव से के जानल जाएला? अपने मन लाइल ऑप्शन है शारदा प्रसाद शर्मा, कृपाल राम देवघरिया, मृत्युंजय नाथ शर्मा, के डी सिंह। अपने मन जवाब देवे। जोहार रही सब कोई के जोहार। शारदा प्रसाद शर्मा, कृपाल राम देवघरिया, मृत्युंजय नाथ शर्मा, सी डी सिंह के कालिदास कर नाम से जानल जाएला नागपुरी में। जल्दी जल्दी आपने मन जवाब देवे। और आज कैसन लागत है क्लास में उके भी आपने मन कमेंट करवाएं। तो चलो बता देवीला कि नागपुरी कर कालिदास कर नाव से शारदा प्रसाद शर्मा के जानल जाएला, शारदा प्रसाद शर्मा के जानल जाएला। और इनकर एक मेघदूतम है, मेघदूत रचना है, मेघगीत है, मेघदूतम जो उनकर है उनकर से रिलेटेड मेघगीत भी है इनकर। तो चलो इनकर जवाब है सबको के जोहार, गुड इवनिंग, नमस्कार। आगे बढ़ी ले, इकरे से ले ले सवाल, शारदा प्रसाद शर्मा से ही सवाल ले भी ल। भगवान एक पूरब के, भगवान एक पूरब के एकर लिखल खंड काव्य के, भगवान एक पूरब के एकर लिखल खंड काव्य है के। अगला क्वेश्चन नहीं हुई है, हमके लगे कि 5-7 क्वेश्चन हो जाए हुई, 5-7 से ज्यादा नहीं। तो भगवान एक पूरब के केकर लिखल काव्य खंड काव्य के, तो इकर सही जवाब है शारदा प्रसाद शर्मा। भगवान एक पूरब में, अगला सवाल इसी इकरे से लेवा। भगवान एक पूरब में केकर गुणगान है, केकर गुणगान है? भगवान एक पूरब में केकर गुणगान है? अपने मन कमेंट करो, जल्दी जल्दी कमेंट करो। भगवान एक पूरब में केकर गुणगान है, भगवान एक पूरब में केकर गुणगान है? श्रुति जी किसका एग्जाम आप पूछ रहे हैं? भगवान एक पूरब में किसका वर्णन है? चलिए हम लोग इसका जवाब दे देते हैं। इसमें भगवान बिरसा मुंडा का, भगवान बिरसा मुंडा का, भगवान बिरसा मुंडा का इसमें वर्णन है, भगवान एक पूरब में। एक सवाल और शारदा प्रसाद शर्मा से लेते हैं। बिंझिया, बिंझिया कहानी संग्रह कौन बछर छप रहे? बिंझिया कहानी संग्रह कौन बछर छप रहे? बिंझिया कहानी संग्रह कौन बछर छप रहे? कमेंट करो अपने मन। चलो आपने मन कर जवाब आवत है, जल्दी जल्दी जवाब देऊ। मजा नहीं आवत है का? जवाब बहुत देरी देरी से आवत है, जवाब बहुत देरी देरी से आवत है, अच्छा नहीं लागत है का? आइस कर क्लास की हमके लागल सब एग्जाम, बहुत कोई तो एग्जाम में चल जा हो, बहुत कोई व्यस्त भी हो और माइंड भी रखे जरूरी है। तो बाकी मन कर लागल कि 4 तारीख एग्जाम है, अपने मन बहुत अच्छा जवाब देवत है। तो चलो इकर जवाब हम बता देवीला कि बिंझिया कहानी संग्रह जो है 1980 ईस्वी में प्रकाशित हुई रहे। बिंझिया कहानी 1980 में प्रकाशित हुई रहे। आगे बढ़ीला, प्रफुल्ल कुमार राय कर कौन कहानी आकाशवाणी से प्रसारित हुई रहे? प्रफुल्ल कुमार राय कर कौन सा कहानी जो है वो प्रसारित हुई रहे आकाशवाणी से? अपने मन का जवाब आवे चाहिए। प्रफुल्ल कुमार राय कर कौन कहानी आकाशवाणी रांची से प्रसारित हुई रहे? चांद और सूरज, भाई भाई, डुम्बारी पहाड़, सही जाना। बहुत अच्छा जवाब आपने मन करावा थे, जवाब देते जाओ फटाफट। और इकर सही जवाब है चांद और सूरज। चांद और सूरज जो है प्रफुल्ल कुमार राय कर आकाशवाणी रांची से प्रसारित भी हो चुकी है। आगे बढ़ी सवाल और लेवी। प्रफुल्ल कुमार राय कर बाबा, प्रफुल्ल कुमार राय कर बाबा कौन साल की दुनिया के छोड़लें? प्रफुल्ल कुमार राय कर जे बाबा रहे दुनिया के, मतलब उनका अंत कब होलक? कब होलक? चलो जवाब देव, बहुत सारा जवाब आवत है, बहुत अच्छा। इसकर से और सवाल ले लेवी ल, फिर दियो के जवाब हम दे देब। सोनझैर, सोनझैर किताब जे 1967 में प्रकाशित होते हैं, होई रहे, कहाँ से प्रकाशित होई रहे? कहाँ से प्रकाशित होई रहे? कहाँ से प्रकाशित होई रहे? सोनझैर किताब जे 1967 में प्रकाशित हुई रहे, कहाँ से प्रकाशित हुई रहे? तो पहला कर जवाब रहे 1940 में इनकर बाबा कर देहांत हो रहे 1940 में। और दूसरा सोमझेर किताब जो है 1967 में प्रकाशित हो रहे कि रांची से हो रहे कला प्रेस, और इकर जे प्रकाशक रहे वो रहे नागपुरी भाषा परिषद, नागपुरी भाषा परिषद। आगे बढ़ी ला, आगे बढ़ी ला। संबंध कारक कर चिन्हा हके, संबंध कारक कर चिन्हा है के, संबंध कारक कर का चिन्हा है, संबंध कारक कर चिन्हा हके, संबंध कारक में कौन चिन्हा है, संबंध कारक कर का चिन्हा, ते मैं के कोनो नहीं। Good evening. संबंध कारक कर का चिन्हा है नागपुरी में, संबंध कारक कर अपने मन कमेंट करके बताओ जल्दी जल्दी। संबंध कारक कर का चिन्हा है नागपुरी में। चलो बहुत कोई कर जवाब सही भी आवत है, बहुत कोई कर जवाब गलत भी आवत है। नागपुरी में संबंध कारक के लिए के कर केर आवेला, जैसे राजा, राजा केर बेटा, के जगह में यहाँ टाइपिंग मिस्टेक हो जाए है। कर में अगर देखल जाए तो कोनो नहीं होवी, कोनो नहीं होवी, हालांकि के होवी तो के नहीं होवी, के नहीं होवी करके देखल जाए तो कर सही आंसर कोनो नहीं होगी। हालांकि संबंध कारक में क, केर और कर प्रकार कर प्रयोग हुए, जैसे राजाक, राजाक बेटा पढ़बे नहीं करलक, करलक की होगी। तो सर राजा केर बेटा बाजार गेलक, राजा कर बेटा, कर केर क, कर तीनों रूप होवी। तो इकर सही आंसर जे होवी वो होवी का संबंध कारक कर चिन्हा हके, तिकर में से कोनो नहीं। आगे बढ़ी ला, आगे बढ़ी ला। आगे बढ़ी ला। समझ में आवत है नहीं, कोई दिक्कत है आपने मन के? आज कर क्लास कैसन लागत है कमेंट करके भी आपने मन बता सके ना। अगला सवाल बटे बढ़ा थी, और जेकर एग्जाम है मस्त में तैयारी हो जा होगी, कैल बढ़िया देव। कोड़िलो बरखा ऋतु गीत में दादुली कर का माने होवेला, जले कादो बेंग झिंगूर। चलो आपने मन कर जवाब है, आपने मन जवाब देवे, दादुली कर माने का होवेला। बहुत अच्छा जवाब आपने मन करावा थे, बहुत सुंदर जवाब, जवाब आपने मन देते रहे। और सही जवाब है बेंग के दादुल कहल जाएला। उड़ीलो बरखा ऋतु बीरा हे बेदन जी आई जागे दाग दारुण है कमल नयन। आगे बढ़ी ला, अगला सवाल बटे बढ़ी ला। तो बहुत इजी सवाल है। बच्चा के नागपुरी में कहल जाएला, बच्चा के नागपुरी में का कहल जाएला? बच्चा के नागपुरी में का कहल जाएला? नागपुरी में बच्चा के का कहल जाएला? अपने मन कर जवाब है डी। बहुत अच्छा, छुआ कहल जाएला। छुआ, बेटी छुआ या बेटा छुआ, दुइयो ले का शब्द कर प्रयोग करल जाएला, तो छुआ शब्द कर प्रयोग जाएला। इकर में शुद्ध आहे, 58 नंबर जो सवाल है, इकर में शुद्ध आहे सोहराय फगुआ जोल होबे। सोहराइर है, फगुआ है, जोल है, खोबे, इकर में शुद्ध कौन सा है? तनी फास्ट कराओ, तो आपने मन जवाब फटफट दो, फटाफट हम करवा, आप जवाब देते जाओ। बहुत सुंदर, फटफट जवाब दो, तुरंत तुरंत करवा दो। अब हम 58 कर खा होवी, 58 कर खा, कर में फगुआ शब्द जो है सही है। आगे बढ़ी रहा। झंझाइन के मनक गीत हके? झांझाइन या झंझाइन? हाँ, झंझाइन भी कहल जाएगा। सोहर गीत के मनक गीत हके। क्वेश्चन नंबर जो 59 दिखत है, सेकर जवाब दो आपने मन। फटाफट आपने मन जवाब दो, फटाफट आगे बढ़ते जाब हमरे। झांझन गीत के मनक गीत हके? मरद मनकर, जनी मनकर, जनी मरद, सौभे कर कर हके। 59 कर। तो झांझन गीत जो है वो जनी मनकर गीत है। से एक सवाल है, झांझन गीत कौन बेरा गावल जाएला? कौन बेरा गावल जाएला? झांझन गीत कौन बेरा गावल जाएला? अगला सवाल इकरे से, झांझन गीत कौन बेरा गावल जाएला? झांझन गीत कौन बेरा गावल जाएला? बहुत अच्छा, जन्म बेरा झांझन गीत गावल जाएला। जन्म कर बेरा में झांझन राकर गीत गावल जाएला। जे से जेके तेके कौन सर्वनाम है के? जे से जेके तेके कौन सर्वनाम है के? निश्चयवाचक, अनिश्चयवाचक, पुरुषवाचक, आदर सूचक, कौन सर्वनाम कर उदाहरण है? जे ते जेके तेके कौन सर्वनाम कर उदाहरण है? क्वेश्चन नंबर 60 कर आंसर आपने बताओ, फटाफट बताओ। बहुत अच्छा, आपने मन कर जवाब भी आए गलत हमारे लाए। तो अनिश्चयवाचक है, पर सही जवाब का हुई निश्चयवाचक। हालांकि जे से आए चले ना, जेके तेके दे चले ना, मतलब उकर में निश्चित न के दिलक के आलक, मतलब जेके तेके, मतलब अनिश्चितता कर बोध होवेला। अगला सवाल, अगला सवाल बढ़ीला। गुणवाचक विशेषण है के? गुणवाचक विशेषण कर उदाहरण है के? कौन है के? चार गुना, धार, जेके, जेकर। गुणवाचक विशेषण कर उदाहरण चार गुना, धार, जेके, जेकर। कौन सा उत्तर सही होवी? अपने मन कमेंट करो। 61 नंबर सवाल है। बहुत सुंदर आपने मन कर जवाब आवत है, लगातार जवाब आवत है और बहुत अच्छा आपने मन जवाब देवत है कि गुणवाचक विशेषण कर उदाहरण कौन होवी? तो धार होवी। जैसे चक्कू के धार कर लें, बैठी के धार कर लें, पर बोली में धार है, धार है, धार। चलो अगला सवाल है, एगो लेविला। चांद महाराज, चांद महाराज, चांद महाराज कौन कहनी कर पात्र है? कौन कहनी कर पात्र है? कि चांद महाराज जो है कौन कहनी कर पात्र है? चांद महाराज कौन कहनी कर पात्र है? अपने मन फटाफट जवाब देवे, लिख के टाइप करके भी दे सके ना कि चांद महाराज कौन कहानी कर पात्र हके। बहुत अच्छा, कंगन और चूरी, कंगन और चूरी ये लोक कथा कर पात्र जो हैं चांद महाराज हैं। आगे बढ़ी रहा, अगला सवाल बटे बढ़ी रहा। और अगला सवाल का है, तीर के नागपुरी में कहल जाएला, तीर के नागपुरी में का कहल जाएला? फटाक से जवाब दो अपने मन, तीर के नागपुरी में का कहल जाए? ओ नागपुरी में तीर के का कहे ना, तीर है ओके का कहे ना, चप्पल कहे ना, छाहेर कहे ना, चियारी कहे ना, धनुष कहे ना। चार ऑप्शन है, चारों ऑप्शन में बताओ कि का कहे ना, चप्पल, छाहेर, चियारी कि धनुष कहे ना, का कहे ना? फटाफट जवाब आपने मन देवे। नागपुरी में तीर, नागपुरी भाषा में तीर के का कहे ना? तो चलो बहुत अच्छा, चियारी कहे ना, चियारी, धनुष और चियारी, चियारी कहे ना। आगे बढ़ीला, अगला सवाल बटे बढ़ीला। नागपुरी में त्र कर उच्चारण होवेला, नागपुरी में त्र कैसन उच्चारण होवेला? नागपुरी में त्र कर उच्चारण का लगे होवेला? प्र, र, तरे, तर कर। ऑप्शन फटाफट है, जवाब आपने मन दे सके ना जल्दी पल्दी। बहुत अच्छा जवाब आपने मन कराया गया तर। नागपुरी में त्र कर उच्चारण जो है तर होवेला। आगे बढ़ीला, आगे बढ़ीला। अगला सवाल, प्रफुल्ल कुमार राय कौन संकाय से पढ़ाई कर रहे हैं? कौन संकाय से पढ़ाई कर रहे हैं प्रफुल्ल कुमार राय? कला, वाणिज्य, विज्ञान, सामाजिक विज्ञान, कौन संकाय से पढ़ाई कर रहे हैं? उनकर विषय जो रहे वो हिसाब से कौन संकाय कर रहे हैं? फटाफट जवाब आपने मन देबू। और कैसा लागत है क्लास, इके भी कमेंट करके थोड़ा थोड़ा कभी कभी बीच बीच में बताते रहो क्लास कैसा लागत है। बहुत कोई जुड़त है, बहुत कोई छोड़त है, कोई बात नहीं। और तो चलो, प्रफुल्ल कुमार राय कौन संकाय से पढ़ाई कर रहे हैं? जवाब आवत है बी, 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 बी जवाब है वाणिज्य। हाँ, वाणिज्य से कह रहे हैं, कॉमर्स पढ़ रहे हैं प्रफुल्ल कुमार राय। लेकिन नागपुरी और साहित्य के क्षेत्र में उनका जबरदस्त पकड़ रहे। तो चलो आगे बढ़ी ला। अगला सवाल बटे, नईमुद्दीन मिर्धा कर जन्म कहाँ होई रहे? नईमुद्दीन मिर्धा कर जन्म ठाव कहाँ है या कहाँ होई रहे? फिर स्थान कवि कर नाम पहला कर जन्म कहाँ होई रहे? कोरिया, सिसई, बगरू, कादो जोरा, कहाँ होई रहे? इनकर जन्म कहाँ होई रहे? और डेली क्लास हुआ थे काइल हमरे प्रयास करब कि कै बजे अपने मन से सवाल गुठियाब हो सकेला कि 7 बजे से फिर थोड़ा मोड़ा अगर 19-20 होगी देरी होगी तो कोई बात नहीं, लेकिन काइल जे सवाल जे आवी पर रात के अपने मन अगर के ग्रुप परिचित में अपने मन हो पाए तो हमारे व्हाट्सअप नंबर देवल है उकर में अपने मन भेज देवे, रात के हम उकर पे डिस्कस करब। जे सेट नंबर 1 2 3 जे 4 तक सेट है तो कोई एक सेट पे चर्चा हमरे करब। और काइल जो है पर में सारा क्वेश्चन का सोल्यूशन हमरे देखा और कहाँ से अलग क्वेश्चन कैसे अलग उकर पे भी चर्चा करब। कैसन ठीक रही नहीं? तो काइल जे परीक्षा होवी और उकर जे सवाल आवी उकर से भी हमरे थोड़ा सा चर्चा करब। कोशिश रही कि रेगुलर क्लास लाने कर, अगर कहीं हम रांची से बाहर चल जाब ये दिन वो दिन थोड़ा सा हो सके कि नहीं आवे पारब, लेकिन हमार प्रयास रही कि रेगुलर क्लास। तो अपने मन के काल परीक्षा देवे और अगर अपने मन जगन सवाल आ जाए परीक्षा निकल के तो अपने मन हमके भेज देवे, हम प्रयास करब कि अपने मन का 7 बजे से लाइव फिर जुड़ब। कौन कौन सवाल कहाँ कहाँ सालक, कहाँ गलती हो, का सही होलक ओके देखे देखब। तो चलो इकर सवाल कर आंसर का है कि नईमुद्दीन मिर्जा कर जन्म कहाँ हुए रहे, तो 65 कर सही जवाब है कादो जोरा गांव, कादो जोरा पेड़ो में इनकर जन्म हुए रहे। आगे बढ़ी। बनहरनी कर बेटा लोक कथा में अहिर कौन रायत हरनी कर सच के जाने ल। बनहरनी कर बेटा लोक कथा में अहिर जे है कौन रायत कर हरनी कर सच के जाने ल। जवाब आपने मन फटाफट देऊ। चलो फिर से जवाब दे। बनहरनी कर बेटा लोक कथा में अहिर कौन रायत हरनी कर सच के जाने ल। पहला रायत, दूसर रायत, तीसर रायत की चौथा रायत। अपने मन कर जवाब आवत है, फटाफट अपने मन जवाब देवे। तो चौथा रायत के, चौथा रायत के जो है बनहरनी कर बेटा लोक कथा में हरनी कर सच के अहिर जाने ल। अगला सवाल लेवी ल, अगला सवाल लेवी ल, थोड़ा सा अगला सवाल देखी लस, अगला सवाल ले ल। पंडित मृत्युंजय नाथ शर्मा, सवाल है पंडित मृत्युंजय नाथ शर्मा के और कौन नाव से जानल जायला, और कौन नाम से जानल जायला। मृत्युंजय नाथ शर्मा के और कौन नाम से जानल जायला और किस नाम से जाना जाता है। ऑप्शन नहीं दो थी, अपने मन कमेंट करो फटाफट। पंडित मृत्युंजय नाथ शर्मा के और कौन नाम से जानल जायला। पंडित मृत्युंजय नाथ शर्मा के और कौन नाम से जानल जायला। कमेंट करो अपने मन फटाफट, कौन नाम से इनके जानल जायला पंडित मृत्युंजय नाथ शर्मा के। बताया दो थी कि पंडित मृत्युंजय नाथ शर्मा के और कौन नाम से जानल जायला, इनकर और उपनाम मन का है। इनके जानल जायला बाल कवि कर नाम से, बाल कवि, बाल कवि कर नाम से इनके जानल जायला, बाल कवि कर नाम से। आचार्य इनकर उपाधि हके। आगे बढ़ीला, अगला सवाल बटे बढ़ीला। बनहरनी कर बेटा तुम्बा के का में टांगेल, गतर में, कांध में, गछ में, हाथ में, का में टांगेल। का में टांगेला। अपने मन जल्दी जल्दी जवाब देऊ। बनहरनी कर बेटा तुम्बा के काम टांगेला, गछ में, कांध में, गतर में, कांध में, गछ में, हाथ में, का में टांगेला। ऑप्शन सही है, बहुत अच्छा, कांध में टांगेला। बनहरनी कर बेटा जे है कांध में टांगेला। अगला सवाल है, आगे सवाल बढ़ीला। कौन कहनी कर पात्र शिवा हके, कौन कहनी कर पात्र जे है शिवा हके। बाला, करम बिहान, निमतिता, तिरफला। में टाइपिंग थोड़ा मिस्टेक होता है। कर में टाइपिंग मिस्टेक हो जाए है क्वेश्चन में, ऑप्शन छोड़ दो, अपने मन बता दो, ऑप्शन गलती हो जाए है। कौन कहानी कर पात्र जो है शिवा हके, कौन कहानी कर पात्र शिवा हके? चलो आगे बढ़ी ला, आगे सवाल बढ़ी ला। भूटान दहर कहानी में कौन महीना कर चर्चा है? भूटान दहर जे कहानी है कर में कौन महीना कर चर्चा है? फागुन, माघ, जेठ, सावन। और इकर ई कहानी कर, ई कहानी कर रचनाकार के है कहें, के कहें, ई कहानी कर रचनाकार के है कहें? भूटान दहर ये कहानी है, कौन महीना कर चर्चा है भूटान दहर कहानी में, और ये कहानी कर रचनाकार के हकें? कहानी कर कहानीकार के हकें? बहुत अच्छा, माघ महीना कर चर्चा है और ये कहानी कर जो कहानीकार हकें वो डॉक्टर पंचम साहू हकें। पंचम साहू एखन तक 3 गो प्रमुख उपन्यास कर रचना कर चुके, 3 गो प्रमुख उपन्यास कर रचना कर हैं। कर में है दखल दखल दहान, वन ओगरा और तरई गढ़ा। 3 उपन्यास का रचना जो है डॉक्टर पंचम साहू कर चुके हैं। आगे बढ़ीला, अगला सवाल बटे बढ़ीला। जजमान, जजमान नागपुरी भाषा में के कहल जाएला? जजमान जो है नागपुरी भाषा में के कहल जाएला? अपने मन के जवाब फटाफट आ सकेला, मन दे सके ना। तो पुरोहित के कहल जाएला, तो बहुत अच्छा, पुरोहित के कहल जाएला जजमान। चलो आगे बढ़ी। जातिवाचक संज्ञा का उदाहरण है के, ये तो कई बार पूछा। डॉक्टर कुमारी वासंती रहें, डॉक्टर कुमारी वासंती रहें शिक्षिका, गायिका, नर्तक तीनों। 74 नंबर क्वेश्चन है, डॉक्टर कुमारी वासंती का रहें, डॉक्टर कुमारी वासंती का रहें। अपने मन कर ऑप्शन है शिक्षिका, गायिका, नर्तक ये तीनों रहें। अपने मन जवाब देवें। बहुत अच्छा, शिक्षिका रहें, जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग कर विभाग अध्यक्ष रहें डॉक्टर कुमारी वासंती, और उनकर किताब है नागपुरी गीत में छंद रचना। डॉक्टर बीपी केसरी के कौन बछर झारखंड रत्न से सम्मानित करल जा रहे? 1999, 95, 2000, 2005। डॉक्टर बीपी केसरी के कौन साल डॉक्टर बीपी केसरी के कौन साल सम्मान मिल रहे झारखंड रत्न कर? बहुत अच्छा, आपने मन कर जवाब आए गलत। तो 1999 में इनके झारखंड रत्न कर सम्मान मिल रहे डॉक्टर बीपी केसरी के। आगे बढ़ीला और आगे बढ़ीला, 75 हो गया। 76 क्वेश्चन, पर्यायन में का हटाले पुलिंग बनी? पर्यायन में का हटाले पुलिंग बनी? आयन पड़ी इन ई, तो बताओ फटाफट, पर्यायन में का हटाले पुलिंग बनी? 34 नंबर का सवाल है, का हटाले पुलिंग बनी? पाड़े बने के चाही, तो पाड़े से कैसे जोड़ब कि पड़ियाइन बनी, देखे के है। तो हाँ, झारखंड तो नी बन रहे 1999 में, लेकिन झारखंड रत्न जा रहे देव जोर शोर से झारखंड आंदोलन चलत रहे। चलो कर सही जवाब होवी क नंबर आइन। तो पड़ियाइन में का हटाले पुलिंग बनी तो आइन। आगे बढ़ी। अगला सवाल है संप्रदान कारक में का होवेला। संप्रदान कारक में का होवेला। ऑप्शन है काम में मदद करेला, काम कर फल पड़ेला, कर से काम होवत है, कोनो वस्तु के अलग करे कर। तो इकर ऑप्शन का है से के देखो और जवाब दो संप्रदान कारक में का होवेला। का होवेला। अपने मन के जवाब दो। जवाब आपने मन दे दे हैं इकर होगी। जवाब आपने मन देऊ संप्रदान कारक में का होवेला। कह सकीले जेकर ले कोनो काम होवत है, जेकर ले या जेकर या जेकर ले काम होवत है, तो ग नंबर इकर में सही होवी। संप्रदान कारक में सही आंसर इकर ग होवी। आगे बढ़ी ल चिरबेरायल। चलो एक आध सवाल पूछ लेबी ल। चिरबेरायल का चिरबेरायल। का चिरबिरायल। अपने मन के जवाब आए गलक चरई चिनगुन। बहुत अच्छा, चरई चिनगुन मन चिरे बिरे करेला। आगे बढ़ी ल। देखा तो टुकड़ा कर बीमारी बेस होलक कि नहीं, वाक्य में कौन कारक आहे। ऑप्शन है अधिकरण कारक, संबोधन कारक, संबंध कारक, संप्रदान कारक। तो आपने मन का जवाब देखा तो शुक्रा कर बीमारी बेस होलक कि नहीं, एक वाक्य में कौन कारक है। बहुत अच्छा, आपने मन का जवाब आवा थे, बहुत अच्छा। और इकर सही जवाब होवी संबंध कारक। तो देखा तो शुक्रा कर कर संबंध के कर से बीमारी से, तो बेस होलक कि नहीं, इकर में कौन कारक कर बोध हुआ थे, संबंध कारक कर। अगला सवाल है अरे मैया कहाँ गिलक में कौन विशेषण आहे। अरे मैया कहाँ गिलक में कौन विशेषण आहे। संयोजक क्रिया विशेषण, साधारण क्रिया विशेषण, मूल क्रिया विशेषण की आहे। 38 80 नंबर क्वेश्चन है। बहुत अच्छा जवाब आवत है। और इकर सही जवाब है साधारण क्रिया विशेषण। साधारण क्रिया विशेषण इकर सही जवाब होई। अरे मैया कहाँ गेलक। आगे बढ़ी ल। अगला सवाल है अंगना में कौन राग कर गीत के गाय गाय के खेलैना। कि अंगना में कौन राग कर गीत के गाय गाय के खेलैना। कौन राग कर गीत के गाय गाय के खेले कर प्रचलन नामे है। अपने मन जगन जवाब है, फटाफट अपने मन जवाब देवे। झुमटा है, मर्दानी झुमर है, बिहा है, नहीं है। बिहा है, मर्दानी झूमेर है, झुमका है, कौन है? अपने मन का ऑप्शन है अंगनई, बिहा, मर्दानी झूमेर, झुमटा। कौन राग कर गीत के खेल खेल? हाँ तो बहुत अच्छा कि अंगनई, चूंकि अंगना के ही अंगना में और भी खेलल जाए, लेकिन अंगना से अंगनई बहन है तो अंगनई के ही मूल रूप से माने के है। तो अंगना में कौन राग कर गीत वगैरह गाय गाय खेल जाएला तो अंगनई राग कर। आगे बढ़ीला। काल कै बरन कर आहे, काल कै बरन कर आहे, काल कै बरन कर आहे। पूछी भूतकाल कर कै गो भेद है? काल कै वर्ण कर है और भूतकाल कर कै गो भेद है? बहुत अच्छा, 82 कर 3 होगी, सही है। अब अगला है भूतकाल कर कै गो भेद है? भूतकाल कर कै गो भेद है? चलो बहुत अच्छा, इकर भी 6 आंसर हुई, जवाब इकर भी आएगा 6। अगला है, आगे बढ़ी ल। मंगरा भात खायला वाक्य में कौन काल है? मंगरा भात खायला वाक्य में कौन काल है? मंगरा भात खायला वाक्य में कौन काल है? मंगरा भात खायला इकर में कौन काल कर बोध है? 82 नंबर क्वेश्चन है। सही जवाब है वर्तमान काल कर बोध करवाए भात खायला। आगे बढ़ी ल। आगे सवाल है हाइग कहनी केकर लिखल रचना हके? हाइग कहनी केकर लिखल रचना हके? हाइग कहनी जो है कर लिखल रचना हके? कर लिखल रचना हके। और कर बहुत अच्छा जवाब प्रमोद कुमार रायकर। कर दो किताब पहले भी बता रहे, एक किताब है ठाव और मनमीत, दो इकर इनकर खास रचना है, किताब है ठाव और मनमीत। आगे बढ़ी ल। हरनी के अपन छुआ कर बाप बताएला। अपन हरनी जो है के अपन छुआ कर बाप बताएला, राजा के, राजा विक्रमजीत के, राकस के, राजकुमार के। तो के अपन छुआ कर बाप जो है बताएला बनहरनी। गीत भी है राय, तो ई है विक्रमदत्त राय। बनहरनी के जे कहेला अपन छुआ ले कि ओकर बाप के है राजा है। रानी बेस होए खातिर छुआ कर लहू के मांगले, वाक्य कौन कहनी से लेल जाए? रानी बेस होए खातिर छुआ कर लहू के मांगले, वाक्य कौन कहनी से लेल जाए? 7 भाई 1 बहिन, तिरिया चरित, बनहरनी कर बेटा, नवा चांद, गोपी चांद, कौन से लेवल जाए है? अपने मन जगह ऑप्शन है। बहुत अच्छा, बनहरनी कर बेटा कहनी से लेवल जाए, बनहरनी कर बेटा कहनी से लेवल जाए। बनहरनी कर बेटा कहनी से और सवाल है, बनहरनी बनहरनी कर बनहरनी के घर लाने के लिए राजा जे है जेहल से महल तक का बिछाएला। बनहरनी के जेहल से घर तक लाने में राजा डहर में का बिछाएला? डहर में का बिछाएला? बहुत अच्छा सिंदूर। अगला सवाल इकरे से है, वन हरनी कर बेटा अखंड वन में पहुंचलक पाछे राजा के का लागलक? नींद, प्यास, भूख, पेशाब। नागपुरी में पेशाब के का कहे ना? पेशाब के नागपुरी में का कहल जाएला? एक सवाल है। वनहरनी कर बेटा अखंड वन में पहुंचल पाछे राजा के का लागेला? तो ऑप्शन है इतना सारा। बहुत अच्छा, अपने मन जवाब देवत है पेशाब। तो पेशाब के नागपुरी में का कहल जाएला? पेशाब के नागपुरी में का कहल जाएला? बहुत अच्छा, तो छोट बहार कहल जाएला। छोट बहार, छोट बहार जो है कहल जाएला कि के पेशाब के। अगला सवाल, अगला सवाल लेबी ला। अगला सवाल है, नागपुरी में मूर्धन्य स जो है उकर उच्चारण करल जाएला। स, तालव्य स और ख, धन्य स, दंत स और ख, कौन उच्चारण करल जाएला? नागपुरी में मूर्धन्य स कर उच्चारण करल जाएला, तो कैसन करल जाएला? कैसन इकर उच्चारण करल जाएला? अपने मन कमेंट करके बतावें। कैसन उच्चारण करल जाएला? बहुत अच्छा, आपने मन कर जवाब आवत है डी, क और ख। जैसे कहीं कहीं भाषा है, भाषा, भाषा से भाषा या भाखा, पुरुष तो पुरुष या पुरुष तरह कर प्रयोग देखे के लिए मिलेला। तो इकर उच्चारण जो है स और ख होवी। आगे बढ़ीला, अगला सवाल बटे बढ़ीला। पटिया का कर बनेला? प्लास्टिक कर, खजूर पतई कर, कांसी पतई कर, सिंदवायर पतई कर। पटिया का कर बनेला? पटिया का कर बनेला? जवाब आपने मन देवाए फटाफट। पटिया का कर बनेला? क्या काकर बनेला? खजूर पतई कर। ठीक है, बहुत अच्छा जवाब आपने मन कराया। आगे बढ़ीला। अगला सवाल है, नागपुरी कवि और उनका काव्य कहाँ से छप रहे? नागपुरी कवि और उनका काव्य जो है कहाँ से छप रहे? बहुत इंपॉर्टेंट किताब है। नागपुरी संस्थान, झारखंड झरोका, भुवन प्रकाशन की बंगला प्रेस से कहाँ से छप रहे? ये किताब जो है नागपुरी कवि और उनका काव्य कहाँ से छप रहे, कहाँ से छपल है? नागपुरी कवि और उनका काव्य। 90 का बी तो दे रहे हैं जवाब, आप लोग गलत हैं। नागपुरी संस्थान से नागपुरी कवि और उनका काव्य कहाँ से छप रहे? तो नागपुरी संस्थान से। इकरे से एक सवाल, नागपुरी कवि और उनका काव्य कौन अक्षर छप रहे? छप रहे नागपुरी कवि और उनका काव्य कौन बछर छप रहे, कौन साल में छपा था? चलो बताओ फटाफट आपने मन जवाब, कौन बछर में छप रहे नागपुरी कवि और उनका काव्य जो है कहाँ से छप रहे? तो जान गली, लेकिन कौन बछर छप रहे? और ये नागपुरी संस्थान है पिठोरिया में है, पिठोरिया में है, जहाँ बीपी केसरी कर अपन जन्म गांव है। कौन बछर छप रहे? जवाब आपने मन देऊ फटाफट। क्लास 7 बजे से शुरू हुएला और 8:30 तक लगभग चलेला। जवाब फटाफट आपने मन देऊ कि नागपुरी कवि और उनका काव्य कौन बछर छप रहे? नागपुरी कवि और उनका काव्य कौन बछर छप रहे? तब तक जवाब आते रखे। चलो बता देवी 2014 ईस्वी में नागपुरी कवि और उनका काव्य जो है छप रहे। आगे बढ़ी ला। सबसे पहिल धाव बम्बई से ये किताब छपवाए रहे हनुमान सिंह, प्रफुल्ल कुमार राय, घासीराम, बीपी केसरी ये छपवाए रहे बम्बई से। सबसे पहले सबसे पहले पहल धाव जो है बम्बई से किताब छपवाए रहे के हनुमान सिंह, प्रफुल्ल कुमार राय, घासीराम, डॉक्टर बीपी केसरी। जल्दी जल्दी आपने मन जवाब देवे। सी नंबर, बहुत अच्छा। तो घासीराम ये किताब छपवा रहे हैं, उनका नाम रहे नागपुरी फाग शतक। आगे बढ़िए। नागपुरी भाषा कर संक्षिप्त परिचय, यहाँ टाइपिंग मिस्टेक है। नागपुरी भाषा कर संक्षिप्त परिचय एकर लिखल किताब के कर लिखल किताब के नागपुरी भाषा का संक्षिप्त परिचय एकर लिखल किताब के संजय नाथ शर्मा, प्रफुल्ल कुमार राय, योगेंद्र नाथ तिवारी, उमेश तिवारी। 92 नागपुरी भाषा का संक्षिप्त परिचय एकर लिखल रचना किताब के नाथ शर्मा, प्रफुल्ल कुमार राय, योगेंद्र नाथ तिवारी के डॉक्टर उमेश नंद तिवारी एकर लिखल रचना हके। बहुत कोई का सही जवाब आवत है, बहुत अच्छा। सही जवाब है क नंबर, योगेंद्र नाथ तिवारी। नागपुरी भाषा का संक्षिप्त परिचय पंडित योगेंद्र नाथ तिवारी कर हके। Notes on the Gawari, notes on the Nagpuriya Hindi कौन बछर छप रहे? Notes on the Nagpuriya Hindi कौन बछर छप रहे? Notes on the Nagpuriya Hindi कौन बछर छप रहे? कौन बछर छप रहे? जवाब दो फटाफट। 94 क्वेश्चन नंबर है उसका। Notes on the Nagpuriya Hindi कौन बछर छप रहे? कौन बछर छप रहे? नोट्स ऑन the, बहुत अच्छा। और इकर सही जवाब है 1914। इकर लेखक के रहे? Notes on the Nagpuriya Hindi कर लेखक रहे। अपने मन जल्दी जल्दी जवाब देवें। कर लेखक के रहें? Notes on the Nagpuriya Hindi कर लेखक के रहें। Notes on the Nagpuriya Hindi कर लेखक के रहें। आप आवत थे। चलू बताया देवी इकर लेखक रहे जे नागपुरी कर पहिल व्याकरण। तो आगे बढ़ी ल, आगे सवाल बढ़ी ल। नागपुरी कारक में कौन चिन्ह कर प्रयोग नहीं होवेला? कौन चिन्ह है नागपुरी कारक में नहीं होवेला? के कर, के कर, ले कर, ने कर, कौन चिन्ह कर प्रयोग नहीं होवेला? चलो बहुत अच्छा, आपने मन जवाब देवत हैं और इकर सही जवाब है ने। ने चिन्ह कर प्रयोग जो है नागपुरी में प्रयोग में नहीं आवेला। आगे बढ़ीला, अगला सवाल है शारदा प्रसाद शर्मा कर जन्म कौन बछर होई रहे? शारदा प्रसाद शर्मा कर जन्म कौन बछर होई रहे? शारदा प्रसाद शर्मा कर जन्म कौन बछर होई रहे? शारदा प्रसाद शर्मा कर जन्म कौन बछर होई रहे? बहुत अच्छा, 5 नवंबर 1927 के होई रहे। आगे बढ़ी ल, अगला सवाल है छुआ मन के सुतायक ले कौन गीत गावल जायला? छुआ मन के सुतायक ले कौन गीत गावल जायला? डमकच गीत, लोकगीत, लोरी गीत, नहीं, कौन गीत गावल जायला? छुआ मन के सुतायक ले कौन गीत गावल जायला? बहुत अच्छा, लोरी गीत। छुआ मन के तायक ले नागपुरी में लोरी गीत गावल जायला। आगे बढ़ी ल और अगला सवाल है 99वां सवाल है फादर पीटर शांति नौरंगी के नागपुरी कर का कहल जायला? आचार्य महावीर प्रसाद द्विवेदी, प्रेमचंद, भारतेंदु, जयशंकर प्रसाद, कौन उपनाम से जानल जायला पीटर शांति नौरंगी के? फादर पीटर शांति नौरंगी के नाम से जानल जायला। तो सही जवाब है आचार्य महावीर प्रसाद द्विवेदी। आचार्य महावीर प्रसाद द्विवेदी कर सही जवाब होवी। आगे बढ़ी ला, नागपुरी कर भारतेंदु कहल जायला, के छोड़ दो थी कली के बताया ही कहबे। आदिवासी सदान में मूड़ मिसे के लिए कौन माटी कर व्यवहार करल जायला? आदिवासी सदान में मूड़ मिसे के कौन माटी कर व्यवहार करल जायला? माटी, करिया माटी, लाल माटी, चिकनी माटी। कौन कर व्यवहार करल जायला? चलो, चिकनी मिट्टी कर व्यवहार करल जायला। आगे बढ़ी ल और आज कर सवाल इतना तक। अब कुछ नया सवाल बटे, थोड़ा सा बढ़ी ल, नया ऐसे सवाल लेकर आनी ल जो आपने मन ले अलग तरीके से खास करके लोकगीत से संबंधित मन देखी ल के अलग अलग तरीके। सा तो आपने मन के क्लास कैसन लागत है? क्लास रेगुलर रहले ठीक रही कि क्लास जैसे एखन खेल खत्म हुई तो के बंद कर देवल जाए, का करल जाए? आपने मन भी सुझाव दे सके। क्लास चलते रहे बीच कर देवल जाए। आवत है जी। तो चलू अब हमरे बढ़ी ला। चलो अब एक हम इकर में ऑप्शन नहीं दो, अब आपने मन के जवाब देते जाए है। 4 तारीख के बाद जेएसएससी एग्जाम के बाद जेपीएससी कर बात आपने मन से करते रहा। और सभी को ऑल the best कल का एग्जाम के लिए। आप लोग बहुत अच्छा से तोहरे और बहुत अच्छा जवाब देवा। चला अगला सवाल अब लोकगीत बट से थोड़ा सा जुड़ल है और है कृत्रिमता कौन गीत में बगरा रहेला। पहला है सवाल का कौन गीत में बगरा रहेला। कृत्रिमता कौन गीत में बगरा रहेला। अपने मन का जवाब अब शुरू हो जाए हुई। कृत्रिमता कौन गीत में बगरा रहेला। कृत्रिमता कौन गीत में बगरा रहेला। अपने मन कर जवाब आवे चाहिए आप। कृत्रिमता कौन गीत में बगरा रहेला। कृत्रिमता कौन गीत में बगरा रहेला। चलो इकर जवाब बता दो थे लोकगीत शिष्ट गीत। शिष्ट गीत में कृत्रिमता जो है बगरा रहेला। कृत्रिमता का मतलब होल कि बनावटी देखौटी। देखौटी जो रूप है से सबसे बगरा जो रहेला वो रहेला किकर में तो लोकगीत में नहीं होई के शिष्ट गीत रहेला। तो शिष्ट गीत में साउंड गड़बड़ हो रहा है क्या? साउंड गड़बड़ हो रहा है क्या? तो चलिए अगला क्वेश्चन, अगला प्रश्न बटे बढ़ीला। आगे प्रश्न बटे बढ़ीला। डमकच राग कौन बेरा गावल जायला। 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 बहुत सुंदर ब्याह बेरा। दूसरा बाल गीत के और कौन नाव से जानल जायला। बाल गीत के और कौन नाव से जानल जायला। अपने मन जवाब दे सके ना फटाफट। बाल गीत के और कौन नाम से जानल जाएला? खेल गीत के नाम से। बहुत अच्छा। एक गीत है डहर डहर खेलत रही रही चल आलक आलक मिनी बस खड़ा करू ड्राइवर बाबू बाबू जाबै बनारस। गीत कौन मधेकर गीत हके? गीत हके। ऑप्शन है कार गीत, दूसरा है सिया गीत, तीसरा है बाल गीत, चौथा है सामान्य गीत। गीत है डहर डहर खेलत रही चल आलक मिनी बस खड़ा करू ड्राइवर बाबू जाबई बनारस। डहर डहर खेलत रही चल आलक मिनी बस खड़ा करू ड्राइवर बाबू जाबई बनारस। कौन बरनकर गीत है? किस मधे का किस प्रकार का गीत है? संस्कार, क्रिया संबंधी गीत, बाल गीत, सामान्य गीत। आपने मन जवाब दे सके ना, फटाफट जवाब दे सके ना। तो बहुत सुंदर इकर जवाब है बाल गीत। बाल गीत जो है डहर डहर खेलत रही बाल गीत से संबंधित गीत हके। आगे सवाल है गोदना गोदवाए के का कहल जाएला ना? गोदना गोदवाए गोदना गोदवाए के नागपुरी में का कहल जाएला? का कहे ना, का कहल? गोदना गोदवाए के नागपुरी में का कहल जाएला? बहुत अच्छा जवाब आवत है आपने मनकर। खुदा कहल जाएला, खुदा खुदा कहल जाए। आगे बढ़ी ला, अगला सवाल है लोग ही धरती पूजा, धरती पूजा जुड़ल गीत कौन मधेकर गीत है? गीत हके। धरती पूजा से जुड़ल कौन मधेकर गीत हके? धरती पूजा से जुड़ल जो गीत बन रहेला वो कौन मधेकर गीत हके? धरती पूजा से जुड़ल गीत जो है कौन मधेकर गीत हके? कौन मधेकर गीत हके? कौन मधेकर गीत हके? तो लिखल दिखत है कि नहीं आपने मन के? आपने मन के लिखल दिखत है कि नहीं? कमेंट करके बतावे आपने मन लिखल दिखत है कि नहीं। तो ई है बरस संबंधी गीत हके जेके कह सकीला। आगे बढ़ीला, आगे सवाल लेवी लो। ओकर से पहले थोड़ा सब करे थे हमके लागेले कलर। दिखत है नहीं? हाँ चलो आगे बढ़ीला। और अगला सवाल लेवी ल, अगला सवाल लेवी ल। अगला सवाल है, लोकगीत किसी संस्कृति के मुंह बोलते चित्र हैं। लोकगीत, लोकगीत किसी संस्कृति के, संस्कृति के मुंह बोलते बोलते हैं, केकर कथन है। ऑप्शन दे दवा थी मोहन कृष्ण, दूसरा ऑप्शन है वासुदेव शरण अग्रवाल, तीसरा है डॉक्टर कृष्णदेव उपाध्याय देव उपाध्याय, और चौथा है सत्येंद्र। कि लोकगीत किसी संस्कृति के मुंह बोलते चित्र हैं। इसका ऑप्शन है मोहन कृष्ण, वासुदेव शरण अग्रवाल, डॉक्टर कृष्णदेव उपाध्याय कि सत्येंद्र। केकर है? जल्दी जल्दी आपने मन कमेंट कर सके ना। केकर है? तो बी नंबर जेकर जेकर है सेकर सही है, वासुदेव शरण अग्रवाल। लोकगीत के कई हैं कि कोनवे संस्कृति करू मुंह बोलता चित्र हवेला हवेला ऐसा कई हैं। आगे बढ़ी ला। ग्राम गीत छोटा ही नहीं अपितु बड़ा भी होता है। ग्राम गीत छोटा ही नहीं बड़ा भी होता है, ये कई हैं। ऑप्शन है doctor Satyendra, doctor doctor Krishnadev Upadhyay Dev Upadhyay, doctor Bhubaneswar Anuj Anuj, और अगला है मोहन कृष्ण। का उत्तर क्या होगा कि ग्राम गीत छोटा ही नहीं अपितु बड़ा भी होता है, बड़ा भी होता है। इसका सही उत्तर क्या होगा? तो डॉक्टर सत्येंद्र। बहुत अच्छा। और अब से सिर्फ अब 3 या 4 क्वेश्चन और लेंगे, फिर आज का यहाँ क्लास खत्म कर देंगे। नागपुरी लोकगीत के, नागपुरी लोकगीत के डॉक्टर ईश्वर अनुज कै बरन से बाइट हैं, कै बरन से बाइट हैं। भागों में इन्होंने बांटा है, कै बरन से बाइट हैं। फिर हैं, राइट हैं। बहुत अच्छा, 5 भाग में। अगला सवाल है डॉक्टर गिरधारी राम गंझू, डॉक्टर गिरधारी राम गंझू लोक संगीत, लोक संगीत से जुड़ल जुड़ल कौन किताब ठीक है? गिरधारी राम गंझू जो हैं, डॉक्टर गिरधारी राम गंझू लोक संगीत से जुड़ल कौन किताब लिखें? अपने मन जवाब दो फटाफट। चलिए अब ये किताब का बताते हैं। ये झारखंड का, झारखंड लोक संगीत, झारखंड के लोक संगीत का किताब है डॉक्टर गिरधारी राम गंझू गिरिराज का। अगला सवाल है, यह बेरा, यह बेरा ये नेक गीत गावल जायला के कैसन गीत कहल जायला, कैसन गीत कहल जायला। क्या बेरा जे नेक बेरा सकीला, नेक बेरा जो गीत गावल जायला के कैसन गीत कहल जायला, कैसन गीत कहल जायला। यह बेरा जे नेग गीत गावल जायला, नेग, नेग मतलब जे नियम चलेला, जे संस्कार में ब्याह बेरा जे अलग अलग नियम का, जैसे कि नेग है, जे नेग है वो बेरा जे गीत गावल जायला के का कहल जायला और का नाम से जानल जाए। तो संस्कार गीत हकबे करे, लेकिन और नेक गीत का कहें, नेक गीत के और का कहें ना, नेक गीत के और का कहें। बता देवे थी मांगलिक, मांगलिक गीत कहल जायला, मांगलिक गीत कहल जायला जे बिहा कर नेक बेरा गावल जायला के मांगलिक गीत कहें ना, के मांगलिक गीत कहल जायला। आगे सवाल है, एक गीत पर हम बोल सुना थी, बताया के कि कौन बेरा गावल जायला, बिहार संबंधित है, अपने मन पढ़ भी हो पाए। हर में शोभाल बाड़ल बेटी है रे, कुटुम लागते बेटी है हर मोरा। वन में शोभाल एक हरिणिया, बंदूक लगते हरिण मोर गेल रे वन मोरा। ये गीत जो है कौन बेरा गावल जाए? घर में शोभल बाढ़ल बेटी है, तुम लागते बेटी वन मोरा सुना भेल। ई कौन बेराकर गीत हके? चलिए आप लोग ऑप्शन बहुत सही तो अभी तक नहीं मिला है हमको। ये है शगुनती बरी बनाने के समय गावल जायला, शगुनती बरी, बरी बनाया जाकर गीत है, बरी बनाया जाकर गीत आप में भी हर में बरी बनाया। कुटुंब मतलब का हुएला, मैं सब पूछा थी, कुटुंब मतलब का हुएला, कुटुंब मतलब का हुएला। कुंभ तब का हुए? का हुए? चलो महिमान नया महिमान कह सकीला। अगला सवाल है डॉक्टर गिरधारी राम गंझू नागपुरी लोकगीत कर और कौन महीना से माने ना? अगला सवाल है डॉक्टर गिरधारी राम गंझू नागपुरी लोकगीत कर और कौन महीना से माने ना? कौन महीना से माने ना? कौन महीना से माने ना? आइस कर अब अंतिम सवाल जाती, अंतिम सवाल बटे जाती और आपने मन कायल परीक्षा बहुत अच्छा से देऊ, मस्त में देऊ और आपने मन व्हाट्सएप में भी भेज दे सकें। कायल सांझ के लाइव क्लास देव। तो चलो आपने मन से विदा लेवे से पहले एक बार और एक क्वेश्चन ले लेवेला। इकर ऑप्शन है चैत महीना से माने ना और नागपुरी लोकगीत कर और जे है चैत महीना से माने ना। तो चलो आज एगो सवाल और लेविल हम। और उस सवाल लेविल उनार्थक शब्द से। आज एखन तक क्लास में उनार्थक शब्द से को सवाल नहीं। तो कुम्हार कर उनार्थक शब्द का होई? हार है पर उनार्थक शब्द का होई? अपने मन ऑप्शन नहीं देवा थी, अपने मन जवाब देऊ। उनार्थक शब्द, उनार्थक शब्द के तुच्छार्थक शब्द, न्यूनार्थक शब्द, हीनार्थक शब्द कर नाम से भी जानल जाएला। उनार्थक शब्द कर शाब्दिक अर्थ होवेला छोटा होवेला या कह सकेला हीन भावना जेकर से प्रकट करेला। तो कुम्हार शब्द कर क्या कह सकेला उनार्थक शब्द का होवी? ऑप्शन देऊ, चलू दे देवी ऑप्शन। हार, मार, आइन, का चौथा जो है तीन। पहला है कुमार, कुम्हाइन, कुम्हारा। कौन होवी? नार्थक शब्द कर सही उत्तर। नार्थक शब्द में फिर से ध्यान रखब कि उनार्थक शब्द में सार्थक शब्द भी कोई कहल जाएला, हीनता बोधक भी प्रकट करेला, न्यूनार्थक बोधक भी प्रकट करेला। कर में सही ऑप्शन होई सी नंबर कुम्हारा। कुम्हारा जो है वो हीनता बोधक प्रकट करत है, प्रकट, तो इस चलते उनार्थक शब्द तक। तो चलो आपने मन के क्लास कैसन लागला काइज कर आप मन को करते ही बहुत और यही लखे आपने मन जुड़ते रहो, क्लास एंजॉय करते रहो। 7 बजे से जुड़ी हमरे, 7 बजे से आपने मन जुड़ सके ना और एक हमारे नागपुरी सवाल जवाब और भी कुछ बात आप करब। तो चलत है क्वेश्चन आंसर एग्जाम तक 4 तारीख तक। उकर बाद कुछ साहित्यिक परिचय पे हमरे बात करब कर में और भी कुछ बात जैसे बात और भी बहुत सारा बात करब। आपने मने मस्त रहो, कुशल रहो, स्वस्थ रहो, पढ़ते रहो। और चैनल में अगर आपने मन नया ही तो सब्सक्राइब कर लो, शेयर भी कर सकें करो से जितना आदमी मन को पहुँचे तो भी। चलो आज लागिन आपने मन से अब विदा मांगा थी। अपने कर संगी योगेश कुमार अपने मन मांगत। तब तक लागे जोहार, नमस्कार, जय हिंद, जय भारत।